भाभी, भाभी। हाँ। तेरे लत्ते कोनी धो जांदे के? तो लत्ते तो तेरे सारे धो रखे हैं, ये धुए धाए पहर रहा रे। भाभी, मैं इनकी बात कोनी कर रहा, कच्छा की बात करूँ हूँ। वो दोनों ओड़ नुए पड़े, के पहरूँ मैं? तो प्रतीक, तेरे कच्छे मैं थोड़ी ना धोऊंगी, वो तो तू अपने आप धोगा। मैं अपने आप क्यों धोऊंगा? तै के करण री घर में? काम तो सारे करने पड़ेंगे भाभी। सारे काम तो करण लाग रही हूँ, इब ये काम भी करूंगी। फिर मेरे भाई कोनी धोंदी? तू बावला हो रहा है के? तेरे भाई की तो अलग बात सै, उसका तो मैं ब्याही आ रही हूँ। किम्मे अलग बात कोनी भाभी, मेरे सारे लत्ते धो दे यार, मैंने तो कई बार कह रखी है। तो मेरी बात भी कान खोल के सुन ले प्रतीक, इसे काम मैं कोन्या करूँ और ना मेरे तै कह्या कर। तेरा कहण का मतलब यो है अक मैं करूँगा ये काम इब? हाँ, तू करेगा, मैं कोनी करूँ। और दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। करने पड़े, न्यू क्यूकर करूँगा करे? सबेरे पहले पाछा पड़ा रहेगा, घर का काम तो करण कोनी दे। तू जा धरूं तेरा रैपटा। मैं भी मार दूंगा भाभी उल्टा। मारिए। ए, तू भी बेहूदी हो रही है इसका गेला, बालक सै यो। यो बालक सै, बळद ब्यावे ना तो बुड्ढा ए कोनी होवे, ये कच्छे भी मैं धोऊंगी। बताऊंगा तने। उखड़ने फोड़ दूंगी। ए, डट जा ना। तू कर नंबर। चल। दो आंगल का आड़ ले रहे हैं। मन्ने नू बता दे, या तेरी बहू सै के, जो इतना रोब जमाना लाग रहा है इस पे? फिर मेरी तो कोनी, भाई की तो सै। घर में इत काम तो करेगी माँ। फिर भाई कह सके है, तू कोनी कह सकदा। इतनी हिम्मत ना होंदी देवरा की, जो भाभी पे हाथ ठा दे। बेशरम, शर्म कर ले किमे, थोड़ी बहुत सै तो तेरे पल्ले। हाथ ठाण में थप्पड़ मार दिया। और वो उल्टा मार देंदी, फेर रह जांदी इज्जत तेरी। तो माँ, काम की तो कही जाई घर में है तो। अरे बेहुदा, न्यू ए तो कहूँ सूं मैं तने। काम देख्या जा करण का, ना करण का। तेरी बहू थोड़ी सै वा जो ऑर्डर चलाओगा तू। अरे कच्छा कै तो आग लगा सके तू, धो लिया करे ना, मेरा मुंह माथा फूक देंदा, मैं आग ला दूँ उनके। तो माँ, कोई बाहर का कोई कच्छे धोणे, घर के में धोणे पड़ेंगे। अरे वो दूसरे की बहू धोवेगी के? तो माँ, मेरी किम्मे कोनी लागदी के? जो सारे काम मन्ने करने पड़ गए, तो उसका के फायदा करना उनका? भाई, तेरी सब किमे लागै सै, पर काम की नहीं कहेगा उसने। बता दी है तेरे ती, अपना काम खुद करया करे, और ना तने थोबड़ी तोड़ दूंगी तेरी। करना पड़ेगा माँ, जै घर ने रहोगी तो। मोनू को डट जा, गुट मारूंगी जाड़ पर, तेरे आवेंगे सारे दांत बाहर। डट रहा हूँ मैं तो। घणा चौधर पै पां ना टेके। ये बस अपना मन लगा के पढ़ लिया कर। राह से आना, राह से जाना, ठीक सै ना? टेंशन ना ले बाबू किसी बात की। के बात है, क्यूकर मुंह बना रही है? दिमाग खराब हो रहा सै, के मुंह बनाऊं थी? किसने कर दिया? वो टिंगर ने कर दिया तेरे ने, उस बहू का गेल लाग्या रहे है। उसकी बात ने क्यों लेके बैठे यार तू? अरे बालक सै वो। रोज का खूंड बाजा घर में, बालक बालक करके, उसने समझा दे। चल छोड़ सारी बातां ने, छोरी का एडमिशन करवाया हूँ कॉलेज में। तो तन्नू का था मैं बात करके आऊंगा, एडमिशन क्या कराया? इस छोरी का ब्याह कोनी कर दे म्हारी भी। किसी बावली बात करण लाग रही तू? इबे छोरी की उम्र होई है ब्याह करण की? अरे 2-3 साल पढ़ लेगी, बीए कर ले है, फिर कर देंगे भाई आराम ते। हाँ, कर देगा तू। स्याणी हो रही सै, बतेरी पढ़ ली, अगले पढ़ा लेंगे। अरे रही बात कॉलेज की, बहुत बढ़िया कॉलेज सै, आण जाण की सारी सुविधा सै, छोरी ने कोई दिक्कत ना हो, पढ़ण दे, कोई बात कोनी है। अरे टिंगर की चिंता मत ना करे, मैं समझा दूंगा उसने। तेरी ये दाब माना वो थोड़ी बहुत है, उसका दो चार रैपटे पाड़ दे। अरे रोज का खूंड बाजा नहीं, ये मेरा पसंद कोन्या। वो तो बजाया किस गैल है? तेरे गैल, भाई गैल, अक भाभी गैल? एक के पाओ उसने आगे पीछे माथा मारण खातर गुंजन, उसे के लेड़े मारे जा है। भाभी अर देवर का रिश्ता बेरा भी इतना है, ये छोटी मोटी तकरार तो चलती रहा करे। इतनी भी ना होया करे, उसने न्यू कह से मेरे कच्छा ती धोया करे, धोवेगी के वा? या तो गलत बात सै उसकी। फिर? कोई बात कोना, धमका दूंगा जब मैं। धमका दे, और ना तो है ना फिर मैं छड़ूंगी उसने गेर कै आडा। छड़े दे, फिर मेरे तक ये बूझ्या करे। हाँ। हाँ, सुन ली तेरी। आड़े बैठ। के जी में तेरे? किम्मे जी में कोनी भाई मेरे तो। फिर घर में कलेश क्यों करया है? भाई, मैं कलेश कोनी करदा, मन्ने भाभी ती काम की कहूँ ना, भाभी वो काम कोनी करदी। के बोल रहे हो? इसे एक की सुनोगे या जो सारा परिवार का है उसकी सुनोगे? चल, तेरे लिए बात बड्डी कर दी। तेरा तो बालका बरगा है हो, धो दे रे। स्याणा, मैं तो धो दूंगी, मन्ने कोई दिक्कत कोनी, मेरे तो बालका बरोबर सै। पर इसकी आदत ना बिगाड़ो, जै काल ना कोई इसी बन्नो आगी, इन्हें लत्ते भी अपने खुद तो धोने पड़ जाएंगे, फिर क्या करोगे आप? बोलो इब, दो जवाब। आगे भविष्यवाणी करे है, इसी आओगी इसका। आगे का नहीं बेरा किसने के होगा। तो जो पाछे का चाल रहा है, इन्हें सही रखो। भाई, बात बेरा के है, भाभी चाहवे नू अक मेरे लग जाके नू बने। मैं न्यू कहूँ इसी तो भगवान किसे में भी ना बनावे। लुगाई इसी आओ, जो घर नै सरग बणा दे, नरक नहीं। तेरे बरगी। डट जाओ बे। इब यो घणा बोलण लाग रहा है, मैं के थप्पड़ मार दूंगी। हाँ, हाँ, ये काम है तेरे पे बस। मार के दिखाइए। पहली भाभी देवरी सो तुम, कुत्ता बिल्ली वाली लड़ाई थारी। मैं कोन करदा भाई, भाभी करै पहली। सवेरे मेरे मारण चढ़ रही थी। तू मेरे मारण आया था ना? झूठ कम बोल ले। बस इबे। इसनै नू पूछे, मेरे मारण आया के नहीं आया? नू ना बुलाया मैंने अड़ै। बात करण खातर बुलाया है। नू बात करया करै के, बड्डी हूँ मैं इसतै, माँ बरोबर सूं इसकी। तन्ने सर पे मेरा मान चढ़ जाएगा यो। सर पे भी तन्ने चढ़ाया है, शुरू में कह्या करता है ना, आड़ै बैठ के कदे लूडो खेलै, कदे किमे करै है। गलती होगी मेरे तै, पैर पकड़ ल्यूं इसके। ले। बैठ जा। ये ड्रामे करने आऊँ। भाई, तू एक काम कर ले ना। बता। दूसरा ब्याह कर ले, कोई ढंग की भाभी तो आ जाएगी, छुटैगा पैंडा इसतै। सोचूं तो मैं भी न्यू हूँ। हैं? है क्यों होता? तो ठीक सै फिर, मैं अपने घर हो जाएगा। तो बढ़िया है फिर, अपने भाई नै सर पर बैठा के राखिए, लत्ते धोइए, रोटी खुवाइए, मैं अपने घरां फोन कर दूँ, मेरे रह के गया अड़ै। आगे ध्यान रखिए। ठीक सै भाई। मजाक करूँ हूँ, ब्याह नहीं हो जाए के? तन्नै कहण लाग रहा हूँ मैं। कोनी सुणती, बहरी हो रही हूँ मैं तो। पागल बालक सै वो। बालक कोनी हो, इतने बड्डे बोल बोल्या करै के? ये तेरा दूसरा ब्याह कराण तैयार हो रहा है, सिर्फ एक काम के कारण। कहण तो लाग रहा, मजाक कर रहा था, चिढ़ा के गया था ना वो। बाबू, कोनी बणै बात, कोनी करदे रिश्ता। छोरा नौकरी ती लाग कोन रह्या, सुथरा के अचार घालांगे। अरे बढ़िया जोड़ी मिलै है, अर पढ़दा पढ़दा लाग भी जागा। पढ़दा पढ़दा तमने देख्या कोनी, ताऊ आली छोरी का रिश्ता करया था, के करै खेती, 200-200 रुपया में ट्यूशन पढ़ावै सै, घर खर्चा चल गया उसका। भाई, ये पांचों आंगली एक सी कोनी होंदी, अर ना ही किसी की किस्मत बराबर होंदी। चाहे किम्मे ना होंदा हो बाबू, मैं तो मेरी भाण का रिश्ता करूँ कोनी। डिम्पल सही कह सै। थाम सारे सही कहो, मैं गलत हूँ। तो बाबू, मैं थारे पे बोझ होगी के, जो धक्का मारण पे लाग रहे? धक्का कड़ मारां बेटी, किसकी बेटी घर में बैठी है, रिश्ता तो करना ही पड़ेगा। तो रिश्ता करना पड़ेगा, थारी मान ली, लेकिन नौकरी आला देखो छोरा, उसके गेली करांगे। घर बार जाके देख। स्याणा, इसी के बूढ़ी होगी छोरी, न्यू बता दे मन्नै, और साल 6 महीने लिकड़ जाएंगी। तो रिश्ता पक्का कर द्यां, 6 महीने और काढ लेंगे पाछे। स्याणा, वो काम लाग रहा ना धाम लाग रहा ना, बता के करां उसका रिश्ता करके नै, कोई नौकरी आला देख ले। थाम देख आओ फिर, इतने समझदार बणो हो तो माँ बेटे दोनों। कोई बात कोनी बाबू, मल्लू ती मन्नै कह राखी है, वो देख लेगा रिश्ता। मैं मेरी भाण का श्वेता बरगा हाल कोनी देख सकदा, रोज घर में बैठी रह है। तन्नै इसका तो उदाहरण दे दिया। भरतू की छोरी देखी है, करोड़पति घर में ब्याही गई थी अर छोरा 1.25 लाख रुपये भी ना ले था, सब क्याहें का नाश हो गया। टेम घड़ी का किसे का कोनी बेरा होंदा। ओ बाबू, मैं तो चाहंदा कोनी रिश्ता हो इसका, और तेरी मर्जी है। ठीक सै भाई, थारी चाल थारी चलाओ, मैं तो किम्मे कोनी इस घर में, मैं बुरा सोचूं इसका। तो बुरा ए सोचण लाग रहे हो, अनपढ़ का ब्याहण लाग रहे। अनपढ़ सै वो। और पढ़ा पढ़ा के कर लेगा भाई वो? तेरी मर्जी कोन चालै भाई, छोरी मन्नै ब्याहणी है, अर बात पक्की कर रखी है, तड़कै अगले देखण आवैंगे, घर नै रहिए, खेत में ना जाइए। ठीक सै बाबू, पां तै तो भगवान नै लाचार कर दिया, अर दिमाग तै थमनै। भाई, कोई फायदा कोनी इन तै कहण का, इननै जन्म दे राख्या है, इनके हिसाब तै चालना पड़ेगा। स्याणा, इब भी सोच ले किमे, क्यूं टाबरां का जी दुखी कर राख्या सै? अरे इन्नै तो ज्ञान कोनी, पाछै गुण गावैगी छोरी, किस घर में रिश्ता करया है। ठीक सै स्याणा, चलाणी तो ना अपनी। तू तैयारी कर, तड़कै वो आवैंगे। बेटी, बहुत बढ़िया काम कर दिया तन्नै। बहुते सुथरी छोरी सै, प्रतीक की अर उसकी एक नंबर की जोड़ी बैठै सै। हे माँ, मैं तो खुद न्यू सोचूं हूँ, प्रतीक की उसकी बढ़िया जोड़ बणी है। जब बाबू मेरे तै ना बतावै, तो मैं थारा आगे जिक्रा क्यूकर करूँगी? या तो है ही बेटा, फिर भी बालक देख्या जा है। हमने तो बस इसा ही बालक चाहिए, संस्कारी। माँ, संस्कारी बालक सै जब तो मेरा पापा आगा ले रहा है, गलत बालकां नै क्यूं लेके आवै अपने घर नै? हाँ तो भाभी, मौसा भरोसा, जब तो बिना देखे हाँ भर दी। अरे एक बात और प्रीति, छोरी छोरी नहीं, धन भी खूब सै माँ। उनके घरां कोई भी कोन्या, ये बस एक भाई लाचार लाचार सै। बेटी, हमने धन की जरूरत कोन्या, बहू ल्याणी हमने म्हारे घर में, दहेज नहीं। हाँ तो माँ, वो तो खुद करेंगे, थारे कहने की जरूरत कोन्या। फिर गुंजन, अपना प्रतीक तो किमे लाग भी ना रहा है क्याहें में? लाग तो माँ किमे भी ना रहा, पर उनकी खातर प्रतीक ए सब किमे है। अर उनकै वा एक लाडली कोडो बेटी सै, अर मन्ने तो इसा लागे है, वे सारी जमीन अपने प्रतीक के नाम करा देंगे। ए बेटी, हम किसे की जमीन का लालच ना करदे, ठीक है? माँ, लालच की बात कोन्या, वो तो देंगे, हम नाटां क्यों फिर? चलो, वो अगला की मर्जी है, म्हारी तो इच्छा कोनी बेबे अक हम उनकी जमीन भी नाम करवावां अर दहेज भी इतना ल्यावां अर म्हारे कानी सबके में ढूंढ भर दे म्हारा। म्हारा आके बरत लेगी, वो ए घणा पड़्या। रोटी घाल दे। रोटी घाल ले भाई तेरी भाभी। माँ, तैं घाले तो घाल दे, मन्ने कोनी खाणी इसके हाथ की। देख, इब भी इतनी मरोड़ में भरया पड़्या है, अर या तेरे बारे में इतना सोचण लाग रही है। तेरा रिश्ता लेकर आ रही सै इसा बढ़िया, बावली बूच ए। के बेरा कित नाश करवाओगी, जे या रिश्ता कराओ तो। देख के आडा बतलावै सै, बैठ एक बै, फिर बताऊंगी तन्ने। बैठ गया। बेटा, जितना या सोचे ना तेरे बारे में, उतना तो मैं भी ना सोचदी। या बालक बुद्धि छोड़ दे। तन्ने बेरा सै, इसके घर के भी रपिये दे के जा नै, वो भी तेरे लत्ते खातर दे है या। अक माँ प्रतीक ने दे दिए, लत्ते ना रह रहे उस पर, वो लियावैगा। अर तू, तेरा खार भरया पड़्या है मन में इसके नां का। अर काल की बात सै, तू के सोचे, हमने बेरा कोनी लागे किसे ने भी? सब ने बेरा लागे बेटा, गाम में तू के करतूत कर के आ रह्या है। तेरा बाबू एक लाठी धरा था अर एक ठावा था, न्यू बोला, "आज तोड़ूंगा गेर कै आडा उसने।" इसने समझाया, न्यू बोले, "ना बाबू, उसका हाथ लगाण की कोई जरूरत ना है, कोई गलती ना है उसकी।" अर फिर तू न्यू करे सै इसके गेले। साची कहो माँ तू? साची कहूँ बेटा, गलती मान ले इसतै, अर बड्डी भाभी तो माँ बरोबर हो है। ना माँ, यो क्यों गलती मानेगा? अर मेरे तो बालकां बरोबर सै, जब तक घर में लड़ाई नहीं कर ले ना, इतना मेरे भी रोटी कोनी हजम होती। ना भाभी, मन्ने बेरा लग गया, आज पाछे मैं तेरी लड़ाई कोनी करूँ। ठीक सै फिर, फिर भी बोल्या कर, मेरे दिमाग के पेच ढीले हो जाए, ये टाइट करने भी जरूरी हो हैं। अब फिर घर भी तो सुन्ना सुन्ना हो जाएगा, ये लड़ाई ना करेंगे तो। ये तो बेटी इसा भी के खुंड बजाणा सै जो लोग तमाशे देखें। यो तो छात्यां के जा जा लागे सै, भाभी न्यू कर दे अर भाभी न्यू कर दे। ए माँ, दे के सूधी बन रही है। आधी हाण तो या सिखावै मन्ने, अक भाभी ने यो कर दिया, वो कर दिया। अरे तू पिछली बातां कै आग लगा, किमे होगी वा होगी, इब आगे देखे। आगे की बात तो इसी माँ, मेरी भाभी ने कोई किमे कह के दिखाइयो। ओ बेटा, तू है के मना कहिए इसने बस। बदल गया माँ यो तो। बदलेगा, भाभी का हिजला नहीं बनेगा ये। संग तुम्हारा ठंडी छाया, सारी दुनिया धूप है। बुआ, ए बुआ। संदीप है। राम राम बुआ। राम राम भाई, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। हाँ। तेरी बता। मैं भी ठीक सूं भाई। बुआ ठीक कोनी, उलाहणा ले पहली। क्यां का उलाहणा रे? इसा क्या कर दिया हमने? करया भी कोनी। तामने प्रतीक का रिश्ता कर दिया जब भी नहीं बताई, इब ब्याह टेक दिया जब भी नहीं बताई। कम तै कम तीन चार बार लाडू खाण का हक था, अर तामने मैं एक बार भी नहीं बुलाया। अरे तो बात न्योंदण जाऊं अर मैं जब कह के आऊं रे, तेरे तै किसने बता दी? मेरे ती तो सुमित ने बताई है। अर मैं तो जब बैग ठा के आया, भाई तो बुआ के रवांगे, ओड़े सारा टेंशन ना ले बुआ, सारा काम संभाल लूंगा, दुखी नहीं होने दूंगा। तम एक बार बता दियो संदीप, इतना यो काम करना है, बस मिनटां का हिसाब तै काम। बेटा संभालन का तो बेरा कोनी, बिगाड़ जरूर देगा। बुआ बिगाड़ूं क्यां खातर था? मैं किसे ती किमे फालतू बोलूं कोनी, ना मैं किमे दारू पींदा और एल बैल करदा। अरे तेरी या चोंच ए बंद कोनी होवे, अड़ रहा है पाछे, बात में आ जांदा बेटा। बुआ, इसका भी तरीका बंद करण का। घर में के किम्मे मिल जाओ, चूरमा, लाडू, जलेबी, रसगुल्ले, कुआं परोंठे, कुआं हलवा, या तो सांस भी कोनी पाड़ेगी। अच्छा, मन्ने न्यू बता दे तू, इब आड़े चरण आया सै, अक ब्याह संभालन आया है? बुआ, तम देश ने दारू प्या दोगे, पर मेरी इस चोंच में खाण ने कोनी गेरो। क्यों रोला करण लाग रही है तू? ओ बेटा, हाथ जुड़वा ले, थोड़ा चुपचाप रहिए, भगवान तेरा भला करेगा। अर तेरे पापा ती कह के आया के ना तू? मैं को बता के आया ना, फोन कर दिया अर न्यू कर, चाल एक गिलास दूध का प्या दे, भूख लाग रही है, अर किमे बना ले खाण का। अरे रुंडी बांध रखी सै मेरा तलाक। मोल ले रहे होगे, प्या दिए गिलास है। आजा। मैं बताओ, मुंह दिखाई में के लोगे? जो थम गिफ्ट ले रहे हो ना, वो ही ले लूंगी। फिर भी कोई तो अलग डिमांड होगी आपकी। ना जी, मेरी तो कोई डिमांड नहीं। बैठ जाओ भाभी। और मेरी दरानी की क्या हाल है? पूछ लियो। ठीक हूँ जीजी। परेशान सी हो रही है के मैं? ना, बस नई नई आई हूँ ना, और आप सब तै इतनी मिली ना हूँ पहले। फिर ब्याह की थकावट भी तो हो जा है बावली, कितनी दूर तो आए हैं, गए हैं, और गाड़ी में ऊपर तो परेशान। ये किमे खुआ प्या के नहीं लाया रास्ते में? ना, मेरा मन ही कोनी करया। घर तै जब आए थे ना, जब खा के आए थे। चाले की बात सै, यो तो बिना खाए रहे ना पाता। तो भाभी ओड़े इनके घर ना खाया था, रोटी खाई थी कदे किमे, कदे किमे, उनने एक सांस लेण दिया। तू नू बता, मेरी खातर के लेकर आया उड़े तै? तेरी खातर? चाउमीन घलवा ल्यावे, जिस तरह ब्याह में तो लेकर आया करता पहला। भाभी, तेरी मजाक करण की आदत जा कोनी। अरे ये बात इसके आगे क्यों बताओ, के सोचेगी? ओहो, सॉरी, ध्यान में नहीं रही। मैं मजाक करूं। तू देवर नू बता, तेरी साली कितनी है उड़ा? साली तो चार पांच तो होंगी। चार पांच? जूते ठाए उनने? और के, 21,000 मांगे थी। फिर कितने दिए? बाबू ने मसां 11,000 में पैंडा छुटाया है। ओहो, 11,000 तो घणे दे दिए, इतने भी नहीं लेने चाहिए थे। कोई बात नहीं भाभी, के ब्याह दुबारा दुबारा हो है। या बात तो सही है मेरे देवर, और तू तो मेरा लाडला देवर सै। रोटी राटी खा ली आपने? ना, तेरे भाई गेला ही खाऊंगी। मैं तो नू सोची, एक बार इससे मिल ल्यूं, फोन पर तो बात होई है कोन्या। एमी शैमी का तो बात अलग ही होया। घर बार की बता दियो, घर में किस टाइम उठा सारे, किस टाइम सोवे हैं, और के सब ने खाणे में पसंद है। नैना, प्रतीक ने खाणा मेरे के पसंद सै? दाल। खास तौर पे तने इसके खाण पीण का ध्यान रखना है। और कपड़े, कपड़े तो चमका दिए जो इसका मुंह दिखे, ना तो बुरा तावला मान्या करियो। ठीक है जीजी, ध्यान रखूंगी सारी चीजा का। देवर, मन्नू तो बता, मेरी देवरानी ने कित घुमा के लेके आवा? शिमला, गोवा, हैं? इसका जी करेगा, ओड़े चाल पड़ेगी। बता कित चालना है? बता, कित जाओगी? काल बता दूंगी जीजी, इब तो टाइम भी घणा हो गया, देखियो 12:30 हो गए। अरे, अच्छा, ध्यान में कोनी रही। कोई ना, सो जाओ आप भी जाके। सॉरी, तेरा भाई के मारता होगा। के बात? अपनी भाभी गेले मस्करी कर ले बीबी। की हो गया यार? न्यू कर बोले तू? सही बोलूं हूँ, टाइम देखिए एक बारी। उन्हें कोनी बेरा, मन्ने तो थारे दोनों का रिश्ता गलत लागे है। ते पागल हो रही के? मेरी माँ बरगी वा। हाँ, माँ बरगी नू कंधे पै हाथ धर धर बैठा करे। माँ होती ना तो एक कमरे में ना बड़े रे। अरे तो हम तो शुरू के नू रहा करा, आपस में मजाक कर लिया। रहन दे बस, सब दिखा था मने। थारा तो रिश्ता है गलत सै दोनों का। ते पागल हो रही के? दिमाग खराब करण ला रही, कितनी रात हो रही है। क्यों, थारा ही दिमाग सै? मन्ने ना दिखता किमे भी, आँख फूट रही है मेरी। तू मंदी बोल ले। बेरा ना मेरे तो कित फूटे हैं। मैं तो पहले ही नाटू थी मेरे घरक्यां ने, पर मानना तो कोना मेरे बाबू। जब माँ बाबू उठ रही है ना, तो रखा में खड़ा हो जाएगी, नहीं मैं तेरे एक मारूंगा धोला। क्यों मारेगा? करम तो मेरे फोड़ दिए मेरे घरक्यां ने, जो तेरा ब्याह ही। पहले तो गलत किसी और गेल, अपनी भाभी गेले ब्याह कर ले बारे। चुपचाप सो जा। के जरूरत थी? कर दिया दिमाग खराब। भाई घर बार दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। इब क्या की चिंता में बैठी है तू? अरे दोनों बालक ब्याह दिए ने, फिर हम होए हम, ये तो मौज लिया कर। बालक तो ब्याह दिए, मेरे तो दूनी भड़क होगी। और क्या बात की? छोरा बाहर सुत्या था रात ने और बहू भीतर, यो के मतलब होया? अरे तन्ने बेरा है, कै दिन का घर में रमला ठमला चाल रहा सै, थकावट होगी होगी, के बात होगी जब सो गए थे? स्याणा, पहली रात थी या, बालक कोनी थम, समझण की कोशिश करो। फिर किसे बात ने लेके दोनों की तू तू मैं मैं होगी होगी, बूझ लिए बालकां तै, मन्ने क्यों बताण लाग रही है? फिर मैं बूझूंगी या बात उसने जाकर। ना, एक काम करूँ सूं, मैं बूझ ल्यूँ हूँ। ए बेशरम, क्यों शर्म बाज रही सै? इसी इसी बात तो तू ही करेगी। स्याणा, मन्ने भी तेरे ढाल शर्म आवे सै, बहू बेटे सै, कोई मेरी सहेली कोन्या जो मैं उससे बात कर लूंगी। फिर कोई ना, गुंजन बेटी तै कह दे, वह बात करके बूझ लेगी के बात सै। जे किमे इसी उसी बात हुई तो फिर बैठ के समाधान काढ़ांगे। उससे तो ही कहनी पड़ेगी, देखूं देखां, करूं हूँ बात उससे। ठीक सै, और घणी टेंशन मत लिया कर। टेंशन तो सच्ची है। तेरा भड़क तो हो जा सै। नैना, बाहर माँ बुलावे थी। अरे यो के कर रही है तू? ना नई साड़ी, ना कानां में बाले, नई नई बहू नू ना रहा करे। तो ब्याह के बाद माचना जरूरी होया करे के? पहर री सूट, नहा धो के तैयार हो ली, और के चाहिए? अर ब्याह में मैं तैयार हो ली थी एक बै, नू ना रोज सिंगर ढूंढ के बैठूंगी। माचण की ना कहती नैना, जब मेरा ब्याह होया ना, पूरे 2 महीने नू भी नी बेरा पाटा था कि सिंपल सूट पहरया कि ना पहरया, साड़ी, गले में हार, पूरे सिंगार करके राख्या करती। गाम की लुगाई सै जीजी, कोई मुंह दिखाई घाल के जावे है, कोई रिश्तेदार आ जाए है, तो नू कहेंगे, "देख, बहू ने रहन सहन का ढंग कोन्या।" तो मन्ने कोन्या शौक, अर वो तो पहले जमाने की बात थी, इब कोई ना पहरता नू, अर ना नू कोई रहता। इतना चिड़चिड़ा मन हो रहा तेरा, के बात है? किमे परती गेला बात होगी के? ना, म्हारी तो किमे बात कोनी हो रही। अच्छा, मतलब उसने बताई है? किसे ने कोनी बताई मेरे ते। मेरे ते तो माँ ने कही है, थारा दोनों का थोबड़ा देख के ने। हाँ, हो रही है हमारी किमे बात। हाँ, तो फिर बता, के बात होगी? उसने बता तो दी तेरे ते सारी, इब के पूछण की जरूरत रहगी? हाँ, तो फिर तू बता दे के बात सै। तेरे बताण में किमे जोर पड़ा बेबे? मैं के बताऊं, इस बात का तन्ने कोनी बेरा। ब्याह तो तेरा भी हो रहा होगा, किसे का नया नया ब्याह होया हो, सुहागरात का टाइम हो अर उनके धोरे कोई आके बैठ जा, 11-12 बजे ती हिले ना, के उनके गोबर रिश्ते चालेंगे, झगड़े होवेंगे। जीजी, मन्ने तो टाइम देख्या ही कोनी। अर तेरे मन में अगर यो मलाल सै ना, तो मैं आगे ते ध्यान राखूंगी। ध्यान में ना रही, देवर के ब्याह का इतना चा चढ़ रहा था, मैं तो नू सोची, या बेचारी नई नई आई ना, तो अकेली छोड़नी ठीक कोन्या, इसका जी लाग जाएगा मेरे सहारे। मन्ने के बेरा तेरे दिमाग में इतनी बड़ी बात आ जाएगी। अर बेबे, आगे तो मैं ध्यान राखूंगी, तम अपना बेबे घर बसाओ, दोबारा गलती नहीं होगी। अर कही सुनी कोई भी बात है ना, तो मन्ने माफ कर दिए। मन्ने उसे टाइम कह दे तो मैं चली जाऊंगी। खुद ने दिखणी चाहिए माणस ने, कहे तै के अलग बात सै। जब तन्ने ना सोची, तो हम के कहते? कोई बात ना, मैं ध्यान राखूं। इब तैयार हो ले, माँ बाहर बाट देखण लाग रही तेरी। नुए जाऊं मैं माँ धोरे। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। सुन, सारे प्लाट में जा रहे हैं, तू घर चा बना दे। मैं क्यों बना दूं? थारी भाभी ए बनावेगी आके ने। तेरे के हो रहा है? तो सब ने अच्छी भी तो वा ही लागे है, और सब ने के, तन्ने भी। एक तो तू यो शब्द भूल जा, तन्ने भी, तन्ने भी। उस दिन भी मैं सहन कर गया, नहीं कदे ना कदे नाश हो जाएगा। तो के मैंने गलत कही थी? उस दिन भी मैंने राह की बात कही थी, और आज भी मैं सच्चे कहूँ, जो मन्ने दिखण लाग रहा है इस घर में। मैं तेरे सारे रैपटा मारूंगा, तेरे सारा दिखण लाग जा तन्ने। तू मेरा मार के दिखा ने, तन्ने मैं बताऊंगी। कमी मैं ना हूँ जो थारे रैपटे खाऊंगी आड़े। कमी में भी कोनी, तू कितनी बोलण लाग रही। बोलणा भी मेरा गलत सै, है तू अपनी भाभी गेल गलत। भाभी लिमिट में बोले, फालतू नहीं। तो तेरे ते मन्ने के कह दी जो आग काढ़ काढ़ बोलण लाग रहा? मेरे ती नहीं कही ना, तू मेरी बुआ का छोरा है, इस ती कह दी तो मेरे ती कह दी, बराबर सा। अपना राह चालता हो, तेरी ना सुनूं। अरे। नू बोल्या कर किसे ते, घर ना रहे उसते। के गलत कह दी मन्ने इसते? अर किसका के हक है माँ अपने बीच में बोलण का? फिर नू कहोगी। बुआ का घर सै, बोल लूंगा मैं ठीक सै, तो याड़े रहूं मैं। बुआ के घर ना रहे ना तो उससे हक ते रह, दो रोटी खाणी हो खा ना, अपने घर की राही हो ले। तू कौन खुआण वाली है? तू है दूसरे के टुक्का पे पड़ा, ठीक सै। दूसरे के टुक्का पे ना हूँ, बहू बनकर इस घर में। मेरी बुआ और मेरा फूफा जी हुआ ना, इतना आवांगे, पाछे टाला कर देंगे। हाँ, तो मेरे ते क्यां की ऐंठ दिखावे है? कह अपनी बुआ फूफा ते जाके ने। कोई बात ना, कह लूंगा ठीक सै, और लिमिट में। इतनी क्या बोल रहा है तू? के गलत कह दी मन्ने? ओए छोरा, के बात सै? क्यों रोला कर रहे हो? किम्मे बात कोनी बाबू, फालतू बोल रहा है। मन्ने किम्मे फालतू ना बोली, जो सच है नहीं बता देने। चाय बनाने कही थी, वा तो बनाई कोनी गई इस पे। फिर बेटा बना दे, या क्या बात हुई है? मैं क्यों बनाऊं? जिसकी थमने मेर आवे, उस पे बनवाओ। किसकी मेर ले ली बेबे हमने? हमने तो दोनों बराबर सो, और काम तो करना पड़ेगा। या बात तो अपने छोरे ते पूछो, किसकी बहकाया में आके मेरे थप्पड़ मारा है? थप्पड़ मारे? अरे, शर्म आवे तने? कै दिन होए ब्याह ने, अर तू हाथ ठाण लग गया? इस संदीप धक्के मार दी बाबू, बता के करूं मैं? इसके तो बाद में धक्के लगे होंगे, पहले के बात चल रही थी, नू क्यों ना बतांदा इनते? तेरी अर तेरी भाभी की प्लानिंग है मेरे धक्के मारण की। के बोलण लाग रही है बेटा? बावली बूच सै के, तेरे धक्के मार देंगे इस घर तै। स्याणे क्यूँ बणो हो सारे? थमने सबने बेरा सै कि ये दोनों गलत सै। कौन मान? छोरा, डट जा तू। जान तै मार दे, फेर भी या बात कहूंगी। अरे बेटा, के सोच बना रही है तू? सोच ना बना रही बाबू, सच कहूँ मैं तो। मैं तो देखे अपनी आँखां। चाले हो गए बेबे, काल तू आई सै, आज तन्ने देवर भाभी गलत देख लिए। देख ले बुआ, दो दिन आए नै कोनी होए हैं, घर पड़वान लग गी या तो। जे इंसान का बेरा ए पाड़ना हो ना, एक ए मिनट में बेरा लाग जावे। रहण दे सिद्ध बणन नै, किस किस की बूझां पाड़ेगी तू? मन्ने क्यां नै किसे की बूझां पाड़नी है, मैं मेरे बाप धोरै फोन करके उन्हें बुला दूंगी और चली जाऊंगी उनके लिए। चली जा, हमने जरूरत भी कोनी तेरी। बावला हो रहा है के? जाऊंगी वो तो। ए बेटा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। सारी बात बता तो दी बाबू, इब के बाकी रह गया? जब अगला मेरे तै बोल के राजी कोन्या, इसने तो बस इसकी भाभी अच्छी लागे है। क्यों? क्योंकि यो अपनी भाभी के लिए गलत सै। ये बार बार तू न्यू कहण लाग री गलत सै, गलत सै, इसा के देख लिया तन्ने? सारी हाण रोटी खाओगा जब इसकी भाभी देओगी, हंस बोल के बतलाओगे, सारी हाण धोरे बैठी रहे है, कोई टाइम दूर ही ना जाती इसते। फिर घर में रहो है, या तो कोई बड़ी बात कोनी बेटी। मेरी बात सुन ले बेबे, जै तन्ने इतनी एलर्जी है ना इनतै, तो आगे तै या इसतै बोलै भी नहीं गी। तू करया कर भाज भाज काम सारा इसका, और तू भी है, कोई जरूरत नहीं है इसका गेला बात करण की। यो कोई समाधान लिकड़या? अरे घर में रहे हैं, एक दूसरे तै बोल्या भी जागा। बहम तो इसके मन का काढ़ो ना, ना काल नै और बड्डी बात होगी। सुणो जी, न्यू कह्या करें नै, राड़ तै बाड़ भली हो है। एक काम करो, इन्हें न्यारे न्यारे कर द्यो, फिर आपे प्यार प्रेम बढ़ेगा अर कद्दे रोला कोनी माचे। तो ठीक सै जी, जै थारी या सलाह है तो कर द्यो इन्हें न्यारे, बस मन्ने अपने घर में रोला ना चाहिए। या कोई बात थोड़ी है बाबू, तीन दिन ब्याह नै होए हैं, इबे पहले न्यारे हो जावां, गाम थूकेगा म्हारे पे। तो मैं नू ना रहूं। जै नू बिना बात का शक करे ना, तो सौ बर जा। मैं के करूं यार, पहली करके रोला रख्या करदे, अक भाभी तै बोलदा कोनी, बोलदा कोनी। इब राजी बोलण लाग्या, जिब तन्ने कलह कर दी, अक तू भाभी गलत है, गलत है। मैं एक बात बताऊं, रिश्ते चाल्या करें विश्वास तै, वो विश्वास तन्ने है ही कोनी। जी थम ले जाओ, म्हारी कोनी बणे। ठीक सै जी, ले जावांगे, म्हारे पे बोझ कोनी म्हारी। नैना, तन्ने पूरी बात का बेरा ए कोनी बेटी। इनकी तो देवर भाभियां की कुत्ता बिल्ली आली रहा करदी। बड़ी मुश्किल तै हाथ जोड़ जोड़ के नै मनाए हैंगे, जब ढंग तै रहण लागे हैंगे। तो हम नू क्यूकर विश्वास कर लेवें? तो के विश्वास करवाना पड़ेगा तेरे तै, न्यू और बता दे। भाई, तन्ने किमे गलत देख्या है के? वो बता। बार बार मैं के बात के पीछे पड़ रही है, यो गलत सै इसके गेल है। गलत तो कोनी देखे जेठ जी, पर इनकी हरकतां तै लागे है कि ये गलत सै। मैं के करूं, मैं भी परेशान हूँ। एक बार इनके कहणे देखूं कि ये गलत कोनी, फिर उसके ध्यान चला जावे कि ये गलत सै। नैना, मेरी खातर तो मेरी सारी दुनिया मेरा सुहाग सै। मैं अपने सुहाग की कसम खा के कहूँ हूँ, प्रतीक मेरे बालकां बरोबर सै। जो तेरे दिमाग में फितूर सै ना, इसा म्हारे बीच में कुछ भी कोन्या। अर बाबू, नैना का फिर भी यकीन कोनी हो ना, तो मैं कहूँ हूँ, हमने न्यारे कर दो। इब कितना सिर झुकाओगी म्हारे आड़े? शर्म कोनी आंदी के तन्ने जमा भी? इतना परिवार बढ़िया ढूंढ्या था, बेइज्जती करा दी तन्ने मेरी। नैना, यो तेरे दिमाग में सै ना शक का कीड़ा, इसने काढ़ दे, नहीं तो ये ढूंढ बर्बाद हो जाएगा। घर बसा ले तेरा बेटी, सुनी डाल। ए माँ, तू रहण दे, तैं घणी उमड़ा भरै थी इसकी। भाई, उमड़ा के भरूं थी, रोंदी रोंदी नै फोन करया था, मैं तो जाणी बिजली पड़गी होगी जिद भाजी मैं। पड़गी बिजली। सुथरी डाल तेरा घर बसा ले। इब किमे बोलेगी? बोलेगी के? सै ए कोनी बोलण नै शब्द इसके धोरै। इनकी कोई गलती कोनी, जो इनका कसूर हो ना तो तन्ने एक मिनट में ले जा मैं। अच्छा, सारा कसूर तेरा है। देवर भाभी घर में भी रहेंगे, हंसी मजाक भी करेंगे। तेरे तो पहली आएड़ी सै वा, तो काल आई सै, उसने कै साल हो गया आई नै। हाँ माँ, मैं गलत हूँ। जीजी, मन्ने माफ कर दो, मेरे तै गलती होगी। मैं भूल गई थी जी, देवर भाभी का एक और रिश्ता होवे। मन्ने माफ कर दो। तन्ने तेरी गलती मान ली ना, बस एक बात कहूँगा, आज के पाछे कदे भाभी गलत ना सोचिए। ना जीजी, जे ये आपने आपके बालक मान राखे हैं ना, तो मन्ने भी अपनी बेटी समझ के माफ कर द्यो। बहम की दुनिया में कोई दवाई कोनी बनी नैना। मैं तो तेरे ते हाथ जोड़ के इब भी न्यू कहूँ हूँ, सारा परिवार कट्ठे रह ल्यो, कट्ठे परिवार की होड़ कोनी होती। ठीक है जीजी, आप सब भी मन्ने माफ कर द्यो, आगे मेरी इसी कोई शिकायत ना मिले। चौधरी साहब, इसकी पहली अर आखिरी गलती है। आगे तै किम्मे भी बोले, गलती करे, काट के दाब दियो, हम नहीं आवांगे। कोई बात ना चौधरी साहब, बालक सै, गलती ये ना करेंगे के हम करांगे? इब किमे बना के ल्याओ। ठीक। जा बेटा। राम राम जी सारयां नै। तो वीडियो थामी नै देखी ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है, एक शक। न्यू कहा करै, जिस भी रिश्ता में यो शब्द बड़ ज्या है ना, वो रिश्ता टूटदी आणी वार कोन लाग्गै भाई। तो मैं तो न्यू कहूँगा भाई, दिल के अंदर जो भी बात है, बैठ के शांति तै उसका हल करण की कोशिश करो। अगले नै पूछ ल्यो, अक थम न्यू सो अक ना हो, अगला जो जवाब दे उसनै धार ल्यो। एक चीज और है भाई, देवर भाभी का जो रिश्ता हो है ना, वो न्यूए कोनी अक गलत हो, उनका एक माँ बेटा जिसा रिश्ता हो है भाई। हंसी खुशी प्यार प्रेम में अगर वह बोल ले हैं तो उन्नै गलत मत समझो। इस गलती के कारण बहुत सारे घर बर्बाद होण लाग रहे हैं, इननै बचा लो भाई। और जो बड़े अपना जो शिक्षा देवै हैं, जो संस्कार देवै हैं, उनके ऊपर चालोगे ना, तो ये चीज़ अपना माइंड में कदे आवे ही कोनी। बाकी भाई, वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।